श्री राम। विरलो शब्द पूरी आशा दियार में अज जी पौड़ी में आयल तेरी पौड़ी चऊं सतगुरु विटो वारियां जित मिलिए खशम संभालिया तेरे मिलण सां साईं याद अचे जिन करो उपदेश उपमाना ओरे ओरे आंदो अंदर ओरे आंदो बाहर फिट के तो मन ज्ञान अंजन दिया ज्ञान जो बुद्धि रूपी अखियुनि में सुरमो पातो ज्ञान अंजन बुद्धि रूपी अखियुनि में सुरमो पातो श्री राम जिन करो उपदेश ज्ञान अंजन दिया उन्हीं नेत्री जगत निहारिया पोइ उन्हनि अखियुनि सां जगत खे ॾिठोसीं अड़े मां ई त आहियां सभु मां ई त आहियां सभु मुंहिंजो ई त आहे सभु में मां ई त आहियां कंहिंजे मथां आङुर किसनू कई आहे नानक आहे सभु कुझु आहे व्याप उनखे रटियऊं गुरमुख श्री राम ब्याही खे बणिजऊं बाक़ी जेकॾहिं इहा विरती न ठाहीसीं गुरुनि जे संग मां न पाण खे ॾिठोसीं न संसार खे ॾिसणु आयो असांजो ईअं कंदे मरी वेंदासीं हे सुठो आहे हे कसो आहे हे सुठो आहे हे कसो आहे ईअं कंदे न कुर्बान जा मेजे संसार शिकवा न कर गिला न कर हे मेरे प्यारे दुनिया गम के मारे तड़पते रहेंगे हे छो थियो हे छो थियो ये चई चई मरी विया केॾो ठोस सखर श्री राम हे त ख़ामोश हल गुज़री ॻाल्हि खे बयानु न कर जेका तोखां चई त केॾी महत्वपूर्ण न त खशम छोड़ सतगुरु जो संग थी माना तोखे प्रभु सां जोड़ियऊं संत प्रभु सां जोड़नि था प्रभु माना ज्ञान तूं अंधो थी ॿुधे ई न मां मञींदो आहियां छा मञींदो आहियां भाई माफ़ु कजो मां हिन संत खे मञींदो आहियां छा मञींदो आहियां पाण खे मञाइणु अचे थो या मञणु अचे थो पुछो पुछो तव्हां जे न रखो त न साईं गुरू ई छाजो आहे चेलनि जी रखणी पए थी या गुरू मन चेलो मञे थो पंहिंजा वेठा सभई खशम छोड़ दूजे लॻे डुबे से वणजारिया असां लॼायूं था संतनि गुरुनि खे या शान कढियो आहे रोज़ सुबुह खां वठी राति ताईं मथां हणंदा श्री राम हे सॼो भारत कहिड़े कहिड़े प्यार करे अचे थो हिकु कंहिंजे प्यार करे अचे थो तव्हां हुनखे प्यारु नथा ॾेई सघो मुंहिंजो छा वञे अरे चांहि मलो थो हलो बाबा अचो चांहि पियूं बाबा नेरनि खाओ नेरनि मल अरे वॾी दिलि कयो न मुंहिंजो छा वञे कमु ख़तमु थी वियो न तूं मुंहिंजो कमु करणु न आहे न तूं गुरू संत जो कमु न कयो न माण्हू जेके अंदरि परकर में शेवा में हूंदा आहिनि पुटु चांहि नेरनि खां मां नेरनि लाइ घुराए रखंदो हुते चांहि जी केटली सुबुह जो घुराए रखंदो चांहि पियो नेरनि खाओ मथां संकोच ते होॾे छो खाइण वञो खाधी वञो हितां खाधी वञो अड़े असां हुते महिमान जो घणो ख़्यालु हूंदो असांखे छा करे रहियूं असां ईअं भेनर भाइर हलो चांहि महिल चांहि नेरनि महिल नेरनि रोटी महिल रोटी अचो सभु केतिरी भाई कंहिं महिल साम्हूं अची वञनि वे रोटी खाओ सुबुह कोठी खाधल कुझु कोन हूंदो त पुछण वारो कोन्हे न त जेके ॿी वीचारे शेवा कनि थियूं असांजो एतिरो त धर्म आहे जेको हिते आश्रम ते अचे थो सभु ॾेवण ई त अचे थो वठणु केरु अचे थो
धन मन धन वक़्तु वाणी समो सभु ॾियण ई त अचनि था। कसम छोड़ दूजे लॻे छोड़ो समाधि हलाइणियूं आहिनि। तूं कयो कहिड़ो कमु कहिड़ो करे या समाधि करे तोखे मरण खां पोइ पकड़ंदी आहे। हे ज्ञान तुंहिंजो व्यवहार में न आयो कहिड़े कम जो आहे तूं? सबसे रिल मिल जाइए, सबसे रिल मिल जाइए। महसूस न कर मां सुठो माण्हू आहियां, तूं कुझु बि न आहे जेकर तूं व्यवहार मां तोखे मिलण हल नथो अचे। हर हिक जो ग़ुलाम थी रहो, हर हिक जे नेन दास थी रहो, धूड़ थी रहो। उहो ॼाणे मूंखे मां हे आहियां भेण। हा जीवन बर्बादु कयूं था असां। व्यवहार में अचे न असांजो ज्ञान, जवाबु नथो मिले। अड़े कहूं राम लड़की वारा हे सॼो चिमकिया पिया आहिनि त व्यवहार में आहिनि न, जवाबु नथो अचे। छोड़ो ज्ञान ॿुधाइणा। खशम छोड़ दूजे लॻे डुबे से वण जारिया, सदगुरु है बोहे था। सदगुरु त जहाज़ आहिनि, तूं मन उन्ही में वचन रूपी जहाज़ में चाढ़े नथो। पर विरले किने वीचारिया, विरलो कोई न वचन ते वीचार थो करे मां कंहिं गुरू जो आहियां, मूंखे गुरू जे वचननि ते हलणो आहे। ॾिसण में शरीर ॿियो वाणी हिकु थी वञे। अगरि तूं संग छा कयो, तन जो कयो न, मन जो त न कयो। मां हेतिरा साल संत जे संग में रहियुमि, भूमि त कान थी अचे। हे तजुर्बे सां चवंदा न। 60 वरी असां टोड़ गदी ते हेॾो सॼो छा न गुज़रियो आहे हिते सिंधु हिंदुस्तान। सदगुरु है बोहे था, विरले किने वीचारिया। तूं तर करे ॾेखारे भई साईं में कोन्हे तॾहिं असां ईअं कयूं था। चओ चओ साईं माण्हू सां दोष करे थो, हे तरी किरोड़ा अचनि था। अरे सदगुरु है बोहे था, विरले किने वीचारिया। बसि मुंहिंजा साईं पिछाड़ी कर किरपा पार उतारिया। मां विरलो जे अंदरि ॿुधो ठपो मुंहिंजो ठहियो खणी चवां थो नी। हिकिड़े हिते ई छड़ी विरले जो शब्द साह बनांदो आहे। विरले किने वीचारियो, जिन वीचारियो आहे कर किरपा पार उतारिया। कर किरपा गुरु नानक दे। साह वञो वाक ॿुधो। हा अॼु नओं अर्थ हलंदो, मां शब्द नओं ॿुधो आहे। हा सोरठ महिला पंजवा। उहे शक्ति बख़्शनि पंहिंजे सम्झण जी, उनजी शक्ति मिले। किथां सां पाण वेंदासीं। राम ओ तॾहिं गुरु अर्जन देव जो अचो पुटु ॿारहे गुरबाणी में बसि भेनी पई आहे। धन्ना धन्ना श्री राम श्री राम। पाठ पढ़ियो, सॼो मिर पियो पढ़ो और वेद वीचारियो। नवल नीलीकरम सर्व आहे, भयंगम साधे। अंदरि जेका अंडा आहिनि न उहे नांगनि वांगुरु वड़ वकड़ में आहिनि, उनखे नीलीकरम चइबो आहे। अंदरि अंडनि खे सफ़ा करणु, नक मोजी करे अंडा सफ़ा करण खे नीलीकरम चइबो आहे। निवल भयंगम साधे, भंग माना नांग। पर पंज जनासियो संग न छुटकियो। इन करण खां पोइ बि पंजनि विकारनि सां असांजो संग न छुटो। हथों हथों अधिक अहम बुध बाधे, हथों अहम बुध बाधे। मां नीलीकरम कंदो आहियां, मां अंडा सफ़ा कंदो आहियां। अरे कर पियो प्यारे। इन तुक ते हिकु भेरे मिसकिन साहिब सत्संग कयो आहे। प्यारे इन बिध मिलण न जाए, जॾहिं ईंदा भई भॼन भोजन हिकु भेरे इन अर्थ ते चलो अर्थ कयो अथई कलाक मथां 11 बजे। प्यारे इन बिध मिलण न जाए, मैं किए कर्म अनेका। हार परियो स्वामी के द्वारे, दीजे बुद्ध विवेका। विवेक बुद्धि ॾे, विवेक बुद्धि ॾे। राम सत्य छा आहे असत्य छा आहे तूं ॼाण ई नथो रखे। तोखे ख़बर कीअं पवंदी मां धर्म थो कयां धर्म थो कयां। काथे असांजा ॿार कहिड़ो पढ़ंदड़
हथ चवंदा साईं असांखे दॿाए थो तव्हांजे ॾिंगाई खे सिधाई थो करे न तव्हां में ॾिंगाई आहे पंहिंजा थी करे तॾहिं तव्हांखे सिधो थो करे हथ साईं असांखे दॿाए थो और तव्हां मथां चढ़ी आहियो छा गुरमत किथे थी ॻाल्हाए तव्हां बीठा किथे हो छाजो गुरमुख हो तव्हां गुरमुख ईअं चए मूंखे दॿाए थो पियो ठुक हुजे पाण खे वॾ भाॻियो सम्झे जंहिंखे मथां कोई साहण वारो हुजे हे सतगुरू भेटो सही असां छा था हलूं सा बि छा था चवनि उहो माण्हुनि जे लाइ ॾोड़नि जे लाइ आहे छा करे आहियूं पंहिंजो त चवंदा पियो दीपाराम जो भाउ मोहन जंहिंजा 5 ॿार हीअं साम्हूं अखियुनि जे बीठे बीठे जवान पाणी में हलिया ख़तमु थी विया ॿ नियाणियूं जवान हिकु पुटु जवान हिकु न्याणो जवान कन्हैयालाल बदलाणी साहिब जो पुटु हिकु भाणे जो 5 हीअं अखियुनि में हलिया विया मां चिठी लिखियोमांसि मोहन हे वॾे तुंहिंजे पाप जो फल तोखे साम्हूं आयो आहे पोइ जॾहिं मौक़ो चयो मां प्रचार करण वियुमि त हिकिड़ो कैसेट रखियो कोई राधा स्वामी अहमदाबाद जो सत्संग कंदड़ हो उन्हनि शब्द ते अर्थ पियो कयो नेरनि में खाधी से पए उहो हलियो पिए मां सॼो चई वञा जेके धार्मिक साधनाऊं आहिनि साहिबनि में अधिक चित्रण कयो आहे मोन भयो कर पाती रहियो हथनि ते रोटी खाइणु कर पाती रहियो कर पाती नगन फिरियो बन माही तट तीरथ नंदी जा किनारा तट माना नंदी जो किनारो तट तीरथ सभु धरती भरमियो दुबदा छुटके नाही मन कामना तीर्थ जाए बसियो सिर करवत धराए वार कूड़ाए करे मन की मैल न उतरी ए विध जे लख जतन कराए कनक कामनी हेवर केवर घोड़ा ऐं हाथी सोने चांदी कनक कामनी स्त्री बि दान में ॾिनमि मां कनक कामनी हेवर केवर बहुविध दान दातारा घई प्रकार जा अन्न बस्तर भूम बहु अर्पे न मिली हर द्वारा चंदन चोआ बंधन दंडवत खटकर्मा रत रहता हाँ हाँ कर त बंधन में परिया न मिली है जुगता योग सिद्ध आसन 84 ये भी कर रहिया वॾी आरजा फिर जन में हर सिंह संगण मां गजब ईंदो आहे गुरु नानक साहिब जी वाणी हलंदी जन सिद्ध लोग पहुता आहिनि उहो सिद्ध पुछंदो तूं हिते कीअं पहुतो आहे लजा बचियो थी गाॾी बीठी जहाज बीठो पाणी वारो हुजे इहो पुछंदो पियो अकुल बि नथो चए पियो सिद्ध लोग वेठा अकुल नथो चए त हे गुरु नानक कीअं पहुतो आहे कहिड़ी ॿाराणी लॻी मूंखे त जंहिंमहिल शुरूआति हितां थी आहे वॾी आरजा फिर जन में हर सिंह संग न कई आहे साहब ने चाकड़ी ठोके करे सिधो कयो आहे चयो संगला दीप में राजा कमलापत उनजी धीअ सां तुंहिंजो संबंध ॿधल आहे उहो चए पियो मूंखे 1500 वरी थिया भरथरी मां सिधो मां शरीर करके अमर मुंहिंजो कीअं अड़े वञ मुंहिंजो स्वयंवर अचो पियो आहे राज पहुता सुबुह जो मोटी आयो आहे तुंहिंजो लिखियलु आहे उते वञ किथे गुरु नानक बीठो आहे तव्हां केरु ॻाल्हि ॿुधाईंदो इहे भेद न ईंदो त दंड कीअं ॾींदो भेद जी ख़बर रखिजे न शाम दाम भेद दंड संसार मलण जे लाइ तरीक़ा शाम सां हलो न आहे त दाम सां ॾियो न त भेद दंड ॾियो सचाई सां हे कृष्ण बिना के राज नहीं हली सकदो घर न हलाइण ईंदो आहे कीअं था हलायूं असांजे मथां कोई आंगुर खणे त राज नहीं था भई संत वटि हिकिड़े नज़र कोन्हे ख़ुदा वटि हिकिड़े नज़र आहे असां ख़ुदा जो कमु त करे रहिया आहियूं हिकु बाप के दो बेटे क़िस्मत जुदा जुदा हिकु बादशाह मुल्का कर रहा गदा औरंगज़ेब बादशाह पिया 3 भाइर धका था खाइनि पीउ जेल में मारे थो अड़े सम्झ में अचे थो आवाज़ नथो अचे कोई तरक़ आहे
कल आया अंदर कोकी का सवाइ मालपुड़ा ऐं दाल कल कोई प्रसाद रखायो त जेके 2-2 कलाक बीठा उनखे मां चयो हिकु मालपुड़ो खणो हिकु दाल खणो ॿिया 2 ॼणा आया जेके 2-2 कलाक वीचारा गंद ढोईंदा आहिनि उनखे ॿियो ईअं दर्शन करणा मतिलबु उनखे 2 पला ॾेई छॾियसि पुटु छो ॾिनमि हुनजी महिनत केतिरी आहे हुनजी महिनत केतिरी आहे हुनखे छा ॾियणो आहे चए हिकिड़ा ई नज़र न आहे बाबा साईं असांखे जीवन मां ॿार अचां ॿार थी करे ॿुढड़ा वेठा हुजनि पुटु सभिनी खे फेरे पइजो ऐं पेड़ो ॿेड़ो रखियलु हुजे त क़ुर खे ॾेई अचो छो न जवान बीठा न ॾियणो आहे हू जनरल प्रसाद न आहे विशेष आहे शाम जो टुकड़ी खणी ईंदा आहिनि कंहिंखे केतिरो ॾियणो आहे सभु मर्यादा आहे केतिरा टाइम में बीठा आहिनि केरु आयो आहे हे प्रसाद थोरी न करे हलाइणो आहे संतनि जी युक्तियुनि खां सहाय अरे भॻवान में हिकिड़े नज़र आए जो तूं हेॾे ॾिसणा हुआ खे छा था विढ़णा हुआ संत खे ॻाल्हाए न ॻाल्हाए तव्हां हरियाणा थो कयां इहा मां पंडित अर्थ थोरी न करणा हुआ सुबुह कोठे राति ताईं रही त ॾिसो सवले में सवलो कमु ख़ुदा पाइणु ॾुखे में ॾुखियो कमु संत जाॻियो रहणु जाॻी वञे हिकु हिकु अखर में भई विवेक दृष्टि सत्य छा आहे असत्य छा आहे भलो छा आहे बुरो छा आहे पाप छा आहे पुञ छा आहे सुख छा आहे दुख छा आहे सुख अणपूरो थो लॻे तोखे ज़री न अचे त सम्झण जी कोशिशि कर न जेके भुलां थी वयूं हे दुख छो आयो महसूसु कर न अॻिना न अचे न ॿियनि खे ॿुधाए न श्री राम हा अॻिते हलूं हा सोरठ महला पंजवा घर पहला हाँ घर पहला हाँ जाके हृदय वसिया तू करते हे प्रभु ठाहींदड़ करते चवंदा वञो करते जाके हृदय वसिया तूं करते तूं ठाहींदड़ जंहिंजे हृदय में तूं सो वसे संत असांजा सभई असांजा संत आहिनि श्री राम बाबा त मूंखे ॿोलींदा कोन हा अवाशर करता चित चई छा छल असां ठहियल में मोहिया पिया आहियूं न उन ठाहींदड़ ॾे ख़्यालु कोन्हे छल करता चित चई तोखे ठाहींदड़ चित चई जिन खे हृदय वसिया मेरा करते हा ताकि तैं आस पुॼाई बस हे करते ॾे चित आहे सभई घुरिज कुझु कोन्हे अलाए छा छा चवंदो जंहिंखे घुरिज हुनखे ॾे नथो ख़ुदा छा चइजे तव्हांकी कई तक आस पुॼाई हा दास अपने को तू विसरह नाही बस तू ही आहे दास अपने को तू विसरे नाहे हा चरण धूर मन भाई तुंहिंजे वचननि जी धूड़ मुंहिंजे मन खे वणी वई आहे तुंहिंजा वचन बसि हिन अज्ञानी मन खे ज्ञान सां हलायां न श्री राम हा तेरी अकथ कथा कथन न छा जाई सां तूं तोड़ना संत खे भाई हो त ज्ञान ते हले थो तूं ॾिसण छा सां आहियो तोखे कसोटी कहिड़ी आहे न जाॻीअ जो कॾहिं अहिड़ी भुल न कजो उहो ज्ञान सां हलनि था अंधारे खे किथे ज्ञान वणंदो साईं हीअं थो हले हाणे साईं त कोन थो कढे त हीअं थो हले असांजो ॿारु आयो परमात्मा जीअं जंहिंखे रखियो आहे तूं पाण जी जाइ ते तूं स्टडी थो करे श्री राम तूं पहुचे थो न तूं ॾिसण जी कोशिशि कर न संत केरु असां तोखे परखियो संसार खे कॾहिं बि स्टडी न कयो संसार में भलो बुरो ॿई न खणो जेके संत थियनि बसि उहो हलो श्री राम हा तेरी अकथ कथा कथन न जाई बसि तेरी अकथ कथा कथन न जाई ऐं अकथ कथा उन्हनि जे हृदय में निकिरे थी जेके इन विरती सां रहनि था हा हा
गुण निधान सुख दाते स्वामी गुण निधान गुणनि जो खज़ानो सुखनि जो ॾींदड़ उहो मालिक असांजो। हा सब ते ऊच बडाई सभिनी खां ऊची वॾाई आहे हुनजी। वाह वाह सब ते ऊच वॾाई सब ते हा जिस्नु बख़्शे सिफ़त सालाह विष्णु बख्शे सिफत सलाह के तुकां त यादि हा बणिजो न पातशाह जिस्नु बख़्शे सिफ़त सालाह नानक पातशाह ई पातशाह। हाणे हिते सतगुरू जे दर जी शेवा शहनशाह बणाए। छा शहनशाह हुनखे चइबो आहे जंहिंखे घुर्ज हुजे ठुक हुजेसि मुंहं में। सतगुरू जे दर जी शेवा मन में कामना ई न रहे उहो शहनशाह हो। फ़क़ीर वियो अकबर ॾे चिकारिया अचे नमाज़ पढ़ण तो मस्जिद में पहुतो उते ॾिठो ऊंधा गोॾाऊं हुयो सभु कुझु ॿाहिरि निकितो फ़क़ीर साईं छा खपे। हिन मिस्टर नेहरू बि अकबर खे ई मुग़ल शहनशाह मूं इन खे ई श्रेष्ठ आंदो आहे सभिनी सां उहो जेतिरो की हे हे ॿाहिरों ज़हरीलो औरंगज़ेब उहो मिठो अंग्रेज़ ज़हरीलो हो अकबर हिंदुनि सां करे हिंदुनि पढ़ाए करे हिंदुनि खे वज़ीर ॾियणु छा न कयो आहे। ख़ैर मतिलबु पाण ॼायल सिंध जो आहे हिमायूं घरवारी सिंध जी पाण जंहिं अकबर ॼायो आहे अकबर सिंध जो आहे न ॿुधायां ख़बर हा आहे ॻाल्हि तॾहिं त ॿुधायां न। श्री राम अचो ॻाल्हि ते त कीअं चयूं मां आयो हुउमि त मङणु छा खपे ॾिसां त ऊंधा गोॾा करे तूं ई मंगतो पिया तो मंगते को छा मंगणो आहे। सम्झो न सतगुरू जे दर जी शेवा असांजे नाने बि 3 साल रहियो जहिड़ो हुयो तहिड़ो हुयो नानो ॿार कोठीदारी संभाल हे संभालणो हो त कंहिं जी शेवा छॾे ई कोन त बाबो किथे बीठो आहे नाने जो कहिड़ो नालो आहे सचाई आहे। सतगुरू जे दर जी शेवा शहनशाह बणाए असां भॻवान तां मोकिलींदो साईं जी शेवा मञो अरे साईं खे हिकिड़ो खपे राज़दार हे छोकिरा ॿार हे राति जागृति छा कंदा असांखे गेसिस वधाइणी ॿार वेठा रहनि जंहिंखे बि जेका शेवा आहे रात्रि जी शेवाऊं केतिरियूं हुनखे शेवाऊं ॾियो न पुस्तकनि पढ़ण जूं ॿियूं कई शेवाऊं आहिनि। श्री राम मुहताज बणाइणो मूंखे सतगुरू हिते टियों ॾिसां पियो बाबा साईं चवनि था चांडू खे घुमायो अड़े मां कई भेरा ॾिठो आहे मां घुमाई फिरायां थो मां तव्हांखे ॿुधायो न आहे त मां पेर खणी उते अचां थो न बसि इहो हुकुम आहे न जेतिरो हुकुम राज़ में हलाए थो हिन में को राज़ आहे न। ॼण मां घुमणु निकितुमि पोइ हेॾे आयो साईं पोइ हेॾे पंहिंजा असां पंहिंजा न आहियूं मां वेही सघंदुमि सम्झो था कोई राज़ हूंदो न न मूंखे मुंतरी मथे पहुचनि था साईं खां पुछंदासीं अरे बाबा थी वियो फाटक ॿ भेरा मूंखे पुछणु आयो। श्री राम हिते दर्शन लाइ सॼे ख़ल्क बीठी आहिनि वेठी आहिनि कोई राज़ हूंदो न सम्झो था कुझु वाह वाह हा सो सो कर्म करत है प्राणी थोड़ी इन खां अॻे पढ़ गुण निधान सुख दाते स्वामी हाँ, सब हाँ, ते खुली है। ऊंच बडाई सब ते ऊंच बढ़ाई सब ते ऊंच ऊंच बढ़ाई हाँ सो ऊंचे ऊपर ऊंचा नाम ऊंचे ऊपर ऊंचा हे वॾो ऊंचा हवे कोई तिस ऊंचे को जाने सोए न एॾो वॾो कोई हुजे तॾहिं उन वॾे खे सुञाणींदो न हे वॾो ऊंचा होवे कोई तिस ऊंचे को जाने सोए वॾो आयो कोन त केरु हुनखे सुञाणे चई
रामायण जो तुक आहे जीव जगत उन्हनि खे जाॻण में पियो त ओड़ी नमूने में समाइजी वियो न पाण खे जन पहचान में आयो त ख़ुदि थी पियो त मुसीबत कंहिंजी करे श्री राम मूंखे टोको थोड़ी हा हा पुटा सो सो कर्म करत है प्राणी हा जैसी तुम लिख पाई जैसी तुम लिख पाई लिख पाई जहिड़ो तूं लिखियो आहे यादि रखिजो हिते गुरमुख हिकिड़ो अखर खणी छॾनि उहो ई प्राणी उहो कमु करे थो जेकी तूं लिखी छॾियो आहे सॼो कंहिं ॾे तूं गुरनि जे मथां आंगुर थो खणे न लता थो खणे न हे ईअं आहे हे ईअं आहे हरे साहिबु छा था चवनि हाणे लिखियो मुंहिंजो निराड़ कलम क्यारी न वहे हे क्यारी आहे हे निराड़ आहे पाड़ियूं वेठी पाड़ जेके लालण लिखियो थी लोह में मस्तक में श्री राम श्री राम अचो सूरन वारियूं करियूं सूर पचार कनी थोड़ा कनी घणा नाहे सूरों धार ॾिणा जे ॾातार झोली पाए झटियां श्री राम कोई तन दुखी कोई मन दुखी कोई चित उदास तनक तनक कख कख ज़रो ज़रो सबको दुखी सुखी हरि के दास श्री राम श्री राम श्री राम आकाश गूंजी वञे हा बस हा सो सो कर्म करत है प्राणी जैसी तुम लिख पाई बस परमात्मा जान छॾाए नी जेके तुंहिंजे लिखियल आहे भोगणो आहे बस संसार दान दे इंद्र रोआया देवताउनि जो राजा टे करोड़नि जो परशुराम रोवे घर आया भॻवान जो अवतार अजय स रोवे ब्राह्मण जो ॾाढो बिख्या खाई रोए पियो ऐसी दरगाह मिले सजाए रोवे राम निकाला भया सीता लक्ष्मण विछड़ गया लक्ष्मण मरी वियो त रोए पियो न सीता विछड़ी त वर्णन को पुछे पियो सीता ॾिठव एॾो चरियो थी वियो वर्णन को पुछे पियो सीता ॾिठो मुंहिंजी त वेंदे हा पोइ कंहिंखां थो पुछे रावण तो कायल श्री राम सीता लक्ष्मण विछड़ गया रोवे पांडव भय मजूर जिनके स्वामी रहत हजूर जैसा कृष्ण गॾु हो वो मजूरी पिया कनि अरे इहो वॾो सबक़ु आहे त अहिड़ा पुरुष बि अहिड़ो दुख भोॻे विया युधिष्ठिर जहिड़ा बि भुलकण खां पोइ हाल थियो न रावण जहिड़े विद्वान खां पोइ बि इन जहिड़ो राजा न थींदो लक्ष्मण खे चए थो राजनीति सिखी आहे ऐं उहो अहिड़ी भुल करे परे ते खणणु कहिड़ो सबक़ु आहे अञा ताईं जले थो पियो इहो सबक़ु न सिखूं असां राम राम खिल सम्झो असां बुराई खे असां संगतियूं ठाहियूंसीं इहे 7 संकल्प जॾहिं जुआ मांस शराब वेशा परेस्त्री निकरूं चोरी हिंसा अॻिलो करे त तूं न कर न मोट तॾहिं असांजी शेवा थींदी पंहिंजे शेवकनि सां त 7 ॻाल्हियूं ॿियूं झूठ निंदा छल कपट कंजूसाई ईर्खा चुगली इहे न करणियूं आहिनि इहे अंतःकरण खे ख़राबु थियूं कनि वचन जो भउ ई न आहे असांखे कीअं थींदासीं साईं छा ते प्यारु कनि या सिधो था चओ संत तो में आहे तॾहिं बि असां नथो थिए असांखे छा आहे जवाबु छा आहे श्री राम बाबो वचन खे रोज़ ॾिसूं न हा गुरमुख थियूं हा सो सो कर्म करत है असां ॿिए जन में गुरमुख थियूं हाणे थियूं न गुरनि जा थी चुका आहियूं त गुरमुख बणिजूं न उनजे चई ते हलूं न हा सो सो कर्म करत है प्राणी जैसी तुम लिख पाई जैसी तुम लिख पाई हा सेवक को तुम सेवा दीनी बस सेवकनि खे तूं शेवा ॾिनी कहिड़ी दर्शन देख अघाई राम रामचरण हा श्री राम
जो गुर का कहा न माने, नरक पड़े तो पढ़ने दे, राम सुमर जग छड़ने दे, जरा राम सुमर जग लड़ने दे भाई, राम सुमर जग लड़ने दे। हाथ दीपक जो कुएं पड़ेगा, कुएं पड़े तो पढ़ने दे, राम सुमर जग लड़ने दे। हाथी अपनी चाल चलत है, मां पंहिंजे गुरु जे वचन जे ख्याल सां। स्वान भवे तो भवने दे, कुत्ता भौंकन पिया। कहत कबीर सुनो भाई साधो, हर चरनी चित धरने दे, राम सुमर जग लड़ने दे भाई, राम सुमर जग लड़ने। वाह वाह। हा सरब निरंतर तव्हांजो संग सत्संग जे करे असांखे सभु स्मृति थी वेंदी वञनि। ओहो, तव्हांजा आभारी आहियूं। हा, सरब निरंतर तुम्हें समाने, निरंतर माना अंदरि, सर्व निरंतर तूं ई समान, सभु अंदरि उहो वेठो आहे न। सभु घटि वठे मेरे साईं, सब घट वसे मेरे साईं, सोनी सेज न कोय, सोनी सेज न पर को, बलहारियुस घटि तऊं जे घटि प्रगट होय। बलहारी उस घट तो जेह घट पर घट हो। ज्ञान त सभु कोन ॿुधाईंदो। हा, सरब निरंतर तुम्हें समाने, तुम्हें समान, जाको तुध आप बुझाई, जंहिंखे तूं पाण ॿुधायो आहे। हा हा, गुर प्रसाद मिटियो अज्ञाना, गुरू प्रसाद, गुरू जी कृपा सां जेको ज्ञान ॾिनऊं मिटियो। अज्ञाना हा, तुंहिंजा असांखे लॻो कोन्हे अञा बि माना। हा, प्रगट भये सब ठाई, प्रगट भय सभु ठाहे, हर जाते प्रगट ई प्रगट। ॿाहिरि भीतर एको जानो, ॿाहिरि ए गुर ज्ञान बधाई, पर कहो नानक बिन आपा चीने, मिटे न भरम की काए। श्री राम। हा हा, सोई ज्ञानी सोई ध्यानी, उहो ई ज्ञानी आहे, उहो ई ध्यानी आहे, सोई पुरख सुभाई, उहो ई सुठो पुरुष आहे। हा, कहो नानक जिस भय दयाला, जंहिं ते प्रभु कृपा करे थो, ताको मन ते बिसर न जाई, तव्हांखे मन ते बिसर न जाई। जंहिं ते तूं दया थींदो उन तूं नथो विसर न, या कृपा करो न। विसरनाई दातार, विसरनाहि दाता, विसरनाई दातार, विसरनाहि दाता, अपना नाम दे हो, अपना नाम दे हो, अपना नाम देहो, अपना नाम देहो, अपना नाम दे हो, अपना नाम दे हो, अपना नाम देहो, अपना नाम देहो। गुण गावां दिन रात, हरि गुण गावां दिन रात, सब गुण गावां दिन, मालक गुण गावां, दिन रात, साईं गुण गावां दिन, साईं गुण गावां। दिन रात। ओ नानक चाहे हो, नानक चाहे, नानक चाहे। हो, नानक चाहे हो। रात हिकिड़ो गोटो उटको 10 बजे ॿारहों पियो मां थोरो ॾिठो, उन में पुराणो शब्द यादि अचे, खीता लो पढ़ो न, खीता लोड़िए कम, गीता लोड़िए कम, जेको तोखे कमु आहे, जेका घुरिजा सो हर पए आखी, रिटर्न न चाहियो। तव्हां चई वञो हे मुंहिंजो बीमार आहे साईं दया कजो, ख़ुशि कजो, मोट न वठो। गुरू साहिबु पंहिंजो कमु कंदा पाण, न त गॾु भॻवानु हूंदो त बि कुझु दुख न छुटंदा न साईं संत तूं हलो न दया रखो जी। अरे इहो छो था तकलीफ़ ॾियो, तव्हां चयो बसि, असांजी भावना पाण बाणी शुरू कंदी आहे, सम्झो था। तूं हिन चवण में बीठो आहे, तूं छड़ो इशारो ॾिनो, असांजी बाणी उन नमूने सां अंदरि शुरू थी वई, तोखे भरोसो हुजे। खीता लोड़िए कम, गीता लोड़िए कम, सो हर पए आखिए वाह वाह, सो हर पे आखिए वाह वाह। न कल्ह ॿुधायो मान, हे तो 77 में जॾहिं भ्रमण करे मोटी आयासीं, तॾहिं 73 में असांजी पाठशाला निकितल आहे, त वेनती करे वठणु आया साईं,
पाठशाला में चरण घुमायो हलो वियासीं त हिकिड़ो पनो ॾिठुमि भित ते ॿुधायो न नारकाणे जे कंहिं प्यारे जो निकितल हो छा लिखियलु आहे भगत चए थो भॻवान खे छा सभु भगत आहियूं न साईं मुंहिंजा प्रभु मुंहिंजी ख़्यालु पूरो न कजांइ भगत चए थो भॻवान खे भॻवान मुंहिंजो ख़्यालु पूरो न कजांइ तुंहिंजो ख़्यालु ई पूरो थिए छो मूंखे पंहिंजे कल्याण जी ख़बर कान्हे मां हिकु ॿ ॾिसी चवां थो मूंखे बि कार हुजे मोटर हुजे बंगलो हुजे हे हुजे अड़े मूंखे पंहिंजे कल्याण जी ख़बर न आहे तूं जेकी कंदे मुंहिंजो उन में कल्याण आहे ऐं तुंहिंजो ख़्यालु ई मुंहिंजो ख़्यालु बणिजी वञे थींदासीं न अड़े करे त ॾिसो न असां कारज दे संवार कारज दे संवार सतगुरु सचो साखिए वाह वाह संता संग निधान संता संग निधान अमृत चाखिए खया खया हाँ छो ये छा चलिए भय भंजन मेहरबान हो भय भंजन मेहरबान भय भंजन मेहरबान दास की राखिए वाह दास की राखिए वाह नानक हरि गुण गाय नानक हरि गुण गाय नानक हरि गुण गाय नानक हरि गुण गाय अलख प्रभु लाखिए वाह लख प्रभु लाखिए वाह विसरनाई दातार विसरनाई दाता अपना नाम दे अपना नाम दे अपना पढ़ो नहीं जमो अपना नाम दियो हा गुण गावा दिन राम साईं गुण गावा दिन रात साईं गुण गावा दिन राम साईं गुण गावा दिन रात नानक चाहे हो नानक चाहे हो नानक चाहे हो नानक चाहे हो इहो नेम हूंदो पोइ पढ़ंदा जो रबा बि पढ़ंदा तुम एव निधान जपे मन को सब जुग में ताकी गत हो धीरे गुण गोविंद नाम धन बाणी सिमरत शास्त्र वेद बखान सगल मतात केवल हर नाम गोविंद भगत के मन विश्राम कोट अपराध साध संग मिटे संत कृपा ते जमते छोटे जाके मस्तक प्रभु पाए साध शरण नानक ते आए जिस मन बसे सुनने लाए प्रीत जन आवे हर प्रभु जीत जन्म मरण ताका दुख निवारे दुर्लभ दे सत्य कालो धारे निर्मल शोभा अमृत ताकी वाणी एक नाम मन माय समानी दुख रोग बिन से भय भरम साध नाम निर्मलता के करम हाँ साध नाम जैसे निर्मल करम सबते ऊंचता की शोभा मन नानक ये गुण नाम सबसे ऊंचता की शोभा मन ये गुण नाम सबसे ऊंचता की शोभा मन नानक ये गुण नाम रघुपति राघव राजा पतित पावन महात्मा गांधी रघुपति राघव राजा जय यदुनंदन जय घनश्याम मुरली मनोहर राधेश्याम जय यदुनंदन जय घनश्याम
सम्मति दे भगवान। वाह वाह ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सम्मत दे भगवान। भक्त राघव राजा राम पतित पावन वाह वाह पतित पावन सीता, वाह वाह पतित पावन सीताराम। शिव राम कृष्ण भगवान की हर हर जय, महादेव की जय, सनातन धर्म की जय, भारत मंडल की जय, बोल गुरु नानक नानक देव साहिब की जय, सतगुरु वसन घोट। घोट की जय। रात ॿुधाइनि पिया हिकु भगत आयो सत्संग घोट साईं जो जनम ॾींहुं आहे, राति हुयो एतिरो तोखे खाईसीं उते मल्हाइनि। हा सतगुरु साईं खोताराम साहिब की जय, सचे साईं सतराम दास साहिब की अमर शहीद साईं कौन नाम साहिब की नंदन सखी शहनशाह बाबा बाबा सुदाराम बाबा हरदास राम साहब की जय, मिठली माता साहब साहिब की सर्व संतन महात्मा मान की सर्व संतन को पैरी आयल संगत की शय आयो लाल कयो झूले बेड़ा ही पार बेड़ा ही पार।